नमस्कार, जय जोहार संगवारी हो, गुड मॉर्निंग। सुबेरे के बेरा, एकदम बिहना के बेरा, अक्षत मन के, पतिदेव के स्कूल जाए के तैयारी चलत हे। संगवारी हो, रोटी बनात हंव, कढ़ैया चघाए हंव, भिंडी भूंजहूँ, काटिस हे पापा ह, भिंडी ओती काटे हे, है ना अक्षत? अउ देवू सुबह से रिसाए हे, मिकी ला देखे स्कूल म, टीवी म कहिके। तो आप मन ला देख के यहाँ से दिखात हन ना। रोटी नहीं खांव कहिके काहत हे, आजकल जल्दी लग जावत हे स्कूल हे। अक्षत के ह 7 बजे लगत हे, देवू के ह 7:30 बजे, है न देवू? ओ दे रिसाए हे अउ मना के लाइस। बैठ ना रे। मिकी बला देखी बड़ा के। ले खा अक्षत तैं जल्दी, ओला रहने दे। अक्षत तैं खा, फट से। दू दी झन ओला मनाए बर चाही। देख देवू, है ना, सुबेरे सुबेरे प्यार से समझात हंव, समझ जाए कर, है ना? चप्पल ऊपर से समझात हंव, तो ज्यादा समझ आता है, समझ गए? अब स्कूल खुल गया है, कोई इक्की मिक्की म अलाउ नहीं, समझ गया? चालू कर डारिस का टीवी ला? अभी देखत रहिस? क्या करना उसको बता। रात कन के कटहल अक्षत। चल बैठ। बैठ। दूध देबो। ला रोटी ला। रुक, घी लगात हंव। घी म खाही देबू ह। लेकर आ, चप्पल ला लेकर आ, वहाँ ले। ले जा। अभी तो हिचकाई दे, हाँ, फिर तरीका से। हाँ। आंसू पोंछ। ये तो पूरा गलीचा हिचका, हाँ। ऐसे आंसू का गवा के का बताऊं, नहीं तो चला तो गले चालू कर रहा। चोचला के पार्वती। अचार के चटनी म खाथे वो। अच्छा, नींबू के अचार म झोर झोर म। टेंशन में बहुत ए ले। तैं फट से खा, अक्षत छुए नहीं आज का। 7 बजे लगही बेटा तोर हा। अगर गिरी, तो फिर दमांग ले, डाल ले मुंह में। गिरी तो सोच लेबे। चार ठो रोटी बनाहूँ। गिरी तो यहाँ पे तो आदमी के ब्लाउज दिखा, हाँ। हाँ। कर मुंह में लटके। डाल, मुंह में डाल, हाथ पकड़ के नहीं, डाल, पकड़, डाल मुंह में, डाल, पकड़ के डाल, डाल मुंह में। अउ जिद, अउ जिद। हाँ, बहुत ओकर जिद रहिथे। गिस मुंह में, वाह, वाह, चमत्कार हो गया। अच्छा, तो जल्दी खा। अच्छा, तैयार हो गए बहुत जल्दी। एके ठा बस रोटी खाए हे, रोटी खा के अभी टिफिन खेला। भिंडी हे, भिंडी एक सब्जी बनाहूँ अब। उठ, चल जा, टाइम हो गए हे। मोबाइल देखावत हे भाई। है। उठ, उठ। जाना लेट हो गए हे। 7 नहीं बजे। 6:10 में असेंबली में पहुंच जाना है। 6:50 में। 7:15 बजे लग जाही। अपने बेटा को नहीं लेके जा रहा है, अपन बेटा ला नहीं लेके जात। देख तो कहाँ कतका ठंडा है भाई, कहाँ कतका ठंडा है बता तो, कहाँ है ठंडा? बहुत ज्यादा ठंडा रहता है तो स्वेटर पहन के जा रहा था, फिर भी अपने बेटा को नहीं लेके जा रहा है। तैयार हो के रह, तेरा तो स्कूल लगेगा। तैयार हो जा। तैयार हो गए, उठ। सोझे रोवत हे वह। चल, उठ। ले चुप बेटा, चुप दिव्यांश। खुद ही आके लेके जाओ अपना बैग। नहीं लेके जाओ, नहीं दंव मैं, नहीं दंव। तैं साहब कस बैठबे। ले, अब लेके जा ना रे भैंसा अपन बैग ला। ए ले, ए ले, ए ले, लेके जा। 3 मिनट बस बाँचे हे, सोच ले रही। तो अपना काम खुद करो। मोटुआ। ए, आओ, आओ। वो कैसे नहीं जाते? तो चलो संगवारी हो, देबू चल दिस, अब बर्तन उर्तन ला अम्मा धोइस हवय, काबर कि मछली उछली बनाए रहिन मैं कल के, तेकर वजह से। तो ब्लॉग वीडियो यहीं तक रखत हँव, है ना। वीडियो एको कनक अच्छा लगिस होही, लाइक कर दे, कमेंट कर दे, ठीक संगवारी हो। जात हँव, रोटी बनाहूँ। ठीक, बाय बाय। इसने नोकझोंक वाले वीडियो देखे बर मोर चैनल राजमनी सीजी ब्लॉग ला सब्सक्राइब कर लिहा। अउ मोर छोटे बेटा बहुत ज़्यादा बदमाश हे, तेकर वजह से मोर ओकर पटे नहीं, बहुत चिड़चिड़ात रहिथे मोर नाम लेके। ठीक, कल दूसरा ब्लॉग में मिलबो, तब तक के लिए बाय बाय।